लेकिन लोगों को ये खबर नहीं थी कि किसी और के कदम वहां पड़ चुके थे। ए पठान! हाँ भाई। सिर्फ 10-12 लुखे लोग को ठोक कर डॉन नहीं बना हूँ। अपन ने जिन जिन को मारा है, वो सब डॉन ही थे। रेडी। आ रहा हूँ। ये दई, कइसन कचरा हे या? ये पानी ल कहूँ भर के अपन घर लेगहूँ अउ कहूँ मंझनिया कन सुते रहिहूँ ना, त ये रोगहा कचरा मन ह हमर घर के सब्बो भात बासी ल खा लिही। तहन मैं भूख म टेटंग के ये कचरा मन जइसे कचरा हो जहूँ। गौकी। रुको जरा, सबर करो। बने खरहार बहार लेथंव, ओकर बाद पानी ल भर के लेगहूँ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? मर्डर हो गया का रे? ये दादा, बचाओ, बचाओ, कोई तो बचाओ गा, बचाओ। खत्म। टेंशन मत ले बहिनी, अब ए टुरा तोला कभू नहीं छेड़य, हमन तोला बचा ले। पिंकी पिंकी पोंकी। गा मोला नहीं बचाना रहिसे, ओ टुरा ल बचाना रहिसे, बेचारा पहिली से बेहोश हे। जंगली रमी पे आओ ना महाराज। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। काला हिट, रोज कोनों में लगेगा तो एक भी मच्छर नहीं बचेगा। अब ते मोला काबर जलावत हस? ए गा, जब ते मेर आए हस ना, त बेहोश हो गए हस। ते आदमी मन ना तोला पानी में डालिसे, तभो ले ते होश में नहीं आए हस। तेकर सेती ना मैं तोला जलात रहे हूँ। अच्छा। अभी उठ गेस त अच्छी बात है, अगर नहीं उठे रहतेस ना, ते आसपास के चील कौवा मन ना आज भूंजे हुए इंसान खा के ना मस्त बेवफा सिस्टम पार्टी करतिस। ओ त जलाय के का जरूरत रहिसे? हमर देश में अतेक अतेक बड़े पहाड़ हे, एकाध ठोक ला उठा के मोर मुड़ी में पटक दे रहिते, बेहोशी के हालत में दौड़त दौड़त घर चल देतेंव साले ला। अइसे जले तक ठीक हे, फेर ये एक अंगू कइसे पिरात हे यार? ये मेर बहुत ज्यादा मच्छर हो गए हे, तइसे लागथे भाई। चल चलथन यार। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। अइसे तोर का नाम हे वो? मोर नाम हुद्दा कुमारी। अरे कहाँ रहिथस तेला त बता। ग्राम पंचायत पथरी। Happy birthday to you. Hello Nilesh भाई, कहाँ हस? घर में हँव भाई, नहावत हँव। अरे यार, तोला बिहनिया के बोल डरे हँव, ते अभी तक नहीं आए हस। केक काटे के समय होवत हे, जल्दी आना, केक ठंडा होवत हे। ले केक ला गरम कर, मैं आत हँव। हव। हैप्पी बर्थडे मेरे भाई। आओ, आओ, हिजड़े के औलाद, आओ। अउ रोही भाई, जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई। एक मिनट, अबे तोर बर्थडे दिसंबर में आथे, ते अभी फरवरी में कइसे मनात हस? अबे आज मोर बर्थडे नो हे, आज मोर मुस्कान के बर्थडे हे। मुस्कान? कोन मुस्कान बे? बिहाव उहाव कर डरे का? अरे बिहाव उहाव नहीं करे हँव भाई, लेकिन ओकर से एक तरफा बिक्कट मया करथँव। सोचत हँव ए दरी वैलेंटाइन डे में प्रपोज कर दँव, मान जाही तब बिहाव कर लूहूँ। अइसे का? त हमर होने वाली भाभी कहाँ यार? मिला न हमर मन से। हाँ भाई, मिला न, महूँ नहीं मिले हँव। बिल्कुल भाई, तोर इंतजार में बिचारी कब से मेकअप करके तैयार बइठे हे। रुक, बलात हँव। ठीक है। अउ भाई, काय लाय हस? मैं हा डायमंड के दाढ़ी लाय हँव भाई। अउ ते काय लाय हस? मैं त काहीं नहीं लाय हँव पगला, खाय भर बस लाय हँव। ए देख भाई, तोर भौजी। यही तो है मुस्कान का आशिक। भौजी रसियन हरे का भाई? खतरनाक गोरी नारी दिखत हे। अरे रसियन रहे चाहे चाइनीज रहे, मोला नहीं पता, मैं तो बस एकर सादगी में फिदा हँव। का ते मोर पर फिदा हस, मोला पहिली काबर नहीं बतायस? मोला आज एक ठो करिया कुकरा प्रपोज करिस हे, त ओकर सरकारी नौकरी हवय कहिके मैं ओला हाँ बोल डरेंव। का? कहि दे मुस्कान कि ये झूठ हे। अपने बांट ले भारती। सॉरी। तोला लाज नहीं लगा रे भड़ुआ? वाह भाई, क्या मस्त फ्लेवर के केक लाय हस। अइसने केक कहूँ मोला रोज मिलही ना, त मैं भात बासी ल छोड़ दूँ अउ सवेरे शाम सिर्फ केक खाहूँ। अउ दोपहर के? दोपहर में? दोपहर में मैं नहीं खाँव। दोपहर में मोर पिए के टाइम हे ना, नीट मारथँव। बड़े शौकीन लगते हो। माने ये केक तोला बहुत पसंद आइस? हाँ भाई, कहूँ एकर हाथ गोड़ रहतिस ना, त एकरे तीर शादी कर लेतेंव। अबे साले। त अभी का बिगड़े पगला, बैसाखी लगा काम चला लेबे। ले रख। अबे मैं तोला हाथ नहीं लगाऊं, तभो ले तोर करेजा जल जाही। कैसे? ऐसे। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। छी दई, आज रोज डे हरे, फेर एको झन रोगहा मन मोला गुलाब नहीं देथे। मन तो करत हे अपन भरे जवानी मर जाओं, लेकिन मर जाहूं तहन इश्क मोहब्बत प्यार में मर गे कहिके ना, ये पूरा गांव वाले मन ना मोर दाई ददा मन ला ताना दिही। अउ ताना दिही त अच्छी बात है बहिनी, लेकिन ओला रखे बर ना हमर घर में जगह नहीं है। एक ठा कुरिया है, ऊ खपरा वाला, रखबो ना त एती तेती भोड़कल भाग जही। अउ ये बात ला गलती से एकाध ठन रोज ला पता चल गे त बेचारा रोज घुरन घुरन के रोही कि मैं इतना सुंदर कमसिन हॉट लड़की के हाथ में काबर नहीं आय। नहीं, मैं ये दिन ला नहीं देख सकों बहिनी, मोर छाती फाट गे। माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ। ये दादा गाड़ी आथे। ये दाई जोर से लागिस हे। माँ, मुझे सब दिखाई दे रहा है। अरे, ये तो मोर होने वाली सेटिंग हुद्दा कुमारी हरे। का बात है यार, ये तो फूल दे से पहली मोर प्यार में गिर गे। कहूँ एला प्रपोज कर दूँ ना, तब तो ये भुइयां में घुलंड जाही, अउ अगर गलती से बिहाव के बात कर दूँ, तब तो खुशी के मारे ये जमीन में बिला बना घुसर जाही। लेकिन कोई बात नहीं, रिस्क तो ले लगही ना, काबर कि कोई महान व्यक्ति कहे हे कि जग घुमिया थारे जैसा कोई नहीं। अरे यार, एमा तो राइमिंग नहीं जुड़िस। हाँ, तो वइसने कहे ना भाई, एमा मोर का गलती? चल, फूल दे के आवत हँव। अरे भाई, चल, कोई तो हे जेन मोला रोज दे बर आए। इतनी खुशी। जब तक तैं नहीं देबे मया, कैसे जा भागा भाई। इतनी शिद्दत से तुम्हें पाने की कोशिश की है कि रद्दा के हर ढेला पखरा ने तुमसे मिलाने की साजिश की है। तो देवियों सज्जनों, ढेला पथरा को लॉक कर दिया जाए। त बेबी, हैप्पी रोज डे। लेकिन कैसे जी, एमा एको कनी खुशबू नहीं मारत हे? अरे, फ्लेवर डाले बर भुला गे रहेंव, रुक आत हँव। तोला लाज नहीं लगा रे भड़ुआ? ए बेबी, अब सूंघ के देख, एकर सामने ना फॉग घलो फेल हे। ओ, कथा गा मैं तो। खुशबू ल बर्दाश्त नहीं कर सकिस पगली हा, भारी कमजोर हे। ए चंदा कस चेहरा तोर हिरनी कस चाल हे, जेन देखे तेन कहे का गजब के माल हे। आई रामकली। सुन तो, सुन तो गुइया मोर बतिया। सॉरी। ते मोला काबर सोटिया हे जी? ए जी, मैं तोला टच करे के बहाना ढूंढत रहेंव, तेकर सेती तोला गोक ले मारे हंव। एकर ए भाई, एकर ए। ओ, ते माखुर ला मोर गाल में काबर लगाथस? महूं ह तोला चुबे के जुगाड़ बनाए हंव जोड़ी। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। यस, मतलब पट गे। समझ रहे हो? ए जी, कल जी हर चॉकलेट डे हरे, मोर बर घुरवा फ्लेवर के चॉकलेट लाबे। वो का है ना, जब भी मैं कुछ कहीं चेल काम करथों ना, तब मोर दाई ददा मन उठा के ना घुरवा में फेंक देथे। अच्छा। तेकर सेती ना मोला घुरवा खुशबू मोर दाई ददा से ज्यादा प्यारा है। देख रहा है विनोद। अरे यार, ये टूरी त पटते साथ खर्चा करावत हे, अइसने तो मैं कंगाल हो जाहूं भाचा। आइडिया। देख जी, आज चॉकलेट के नाम ले देस ते ले देस, लेकिन आज के बाद जिंदगी में कभी चॉकलेट के नाम मत लेबे। ठीक है। काबर कि इही चॉकलेट के सेती ना मोर डोकरी दाई मर गे। कैसे जी? अरे मोर बबा ना बहुत प्यार से मोर डोकरी दाई बर डेयरी मिल्क चॉकलेट लाइस। मोर डोकरी दाई ना का हरे के गोल फाड़िस, ओला नवा फ्लेवर के गोबर लग गे, वो पूरा अंगना भर ला उही चॉकलेट में लिप डरिस। ओकर बाद ना आखिरी मुंह में फिसल के निपट गे। तेन दिन ला हमन चॉकलेट डे नहीं मनान। कोई बात नहीं, त टेडी तो दे सकथस ना? टेडी के नाम तो अउ नहीं लेना है, काहे जे दिन मोर डोकरी दाई मरिस ना, वो दिन से मोर बबा अउ मोर डैडी ल टेडी से नफरत हो गे, अउ 50 ग्राम महू ला थोकिन नफरत हो गे। त हर्ट डे मनात होहू? हाँ, हक दे, हमन रोज सुबह शाम मनाथन। हमर घर के सेप्टिक से ना रोज पुई पाए पू कहिके ना परमाणु बम के आवाज आथे। अरे, ओ वाला हक दे नहीं, वो तारीख पोटारा वाला हक दे। समझ रहे हो? नहीं, मैं आज तक कोनो नहीं पोटारे हंव। सही बा, चल तो मनाथन। भैया कैसे कुकरा बरोबर फड़फड़ात हे रे? पता चला के गलत लेके मैं। ए, ले जा बाबू, नीचे में कूद, ओखर बाद ऊपर में जाके ना अपन डोकरी दाई तीर हक दे मनाबे। खत्म। रोगहा, कंजूस नहीं तो। ओहो, सरपंच जी तो चल दिए, अब कौन उठाएगा गांव की जिम्मेदारी? गोरी तोला रे।